presented by Mahalakshmi Music. बोलो बोलो छठी मैया की डीजे करण सुंदरपुर नेपाल म्यूजिक बाय मुकेश मुस्कान। कैसे जाइब छठी माई घाटे जात रनी हम तह काते काते। कैसे जाइब छठी माई घाटे जात रनी हम तह काते काते। देवरा फटाका जला दिहले अचरा में अगिया लगा दिहले। देवरा फटाका जला दिहले अचरा में अगिया लगा दिहले। कैसे जाइब छठी माई घाटे जात रहनी हम तह काते काते। कैसे जाइब छठी माई घाटे जात रहनी हम तह काते काते। देवरा फटाका जला दिहले अचरा में अगिया लगा दिहले। देवरा फटाका जला दिहले अचरा में अगिया लगा दिहले। डीजे करण सुंदरपुर नेपाल।